भारत देश कर राष्ट्रपति होए के लिए जे जे क्वालिफिकेशन या जे जे जिनिस के दरकार है वो चीज़ के बताई जात हो। भारत देश का राष्ट्रपति होए के लिए पहले तो भारत देश का नागरिक होए के पड़ी, ओकर बाद में वो जे जे भी भारत देश का राष्ट्रपति के लिए चुनल जाए ओकर एज 35 इयर्स होए के पड़ी और करीबन एक बार लोकसभा कर एक बार मेंबर होए के पड़ी। एक साथ ही साथ में जे राष्ट्रपति का कार्यकाल जे भारत देश का जे constitution of India से कर जे आर्टिकल जे है 56 ओकर अनुसार से एक बार यदि भारत देश का राष्ट्रपति को सिलेक्ट हो जाए और वो अपन जे आसन में बैठ जाए ओकर बाद में ओकर कार्यकाल 5 साल कर लेकिन होएला और जब तक नया इलेक्शन प्रेसिडेंट चुने का नया इलेक्शन जब तक नहीं होई तब तक वो है 5 साल है के कार्यकाल, लेकिन 5 साल से भी अधिक रह सके जब तक नया इलेक्शन नहीं कंडक्ट करल जाए तब तक।